चूल्हे नै लीपणा ही पड़ेगा। ये माँ नै ईंट लगा दी, एक तो वो भुंडा लागै। के भुंडा लागै है? माँ, मन्नै चीकणी माटी ल्या द्यो, इस चूल्हे नै लीप द्यूँ। देखियो, किसा भुंडा लागै, अर बाहरने के स्यामी। कोई ना, ल्या दूंगी। ठीक। और रोटी कद सी बनाओगी? बणा ल्यूँगी माँ रोटी भी, इब्बे के घाम आ गया उरै। अर माँ। हाँ। कहणा तो नी चाहिए, पर फेर भी मेरे मन में आ गी या बात। अर मैं कई दिनां तै सोच रही थी, मैं नू चाहूँ हूँ कि देवर भी पढ़ण लाग रहे हैं दोनों, तो थारा बेटा भी पढ़ाई कर ले आपकी पूरी। इनकी पढ़ाई अधम में छूट रही है। तेरा दिमाग खराब हो रहा है के? जै यो पढ़ाई में लाग गया तो खेतां नै कौन संभालेगा? तो माँ, एक बात बता, के जिंदगी भर खेती बाड़ी करते रहेंगे के? जमींदारी में धरया ही के है? क्यों कोन धरया? म्हारा घर तो इस्से तै चाल्लै है। तेरा सुसरा नै 3 साल होगे मरे, हैं? अर यो ए ठा रह्या सारी जिम्मेदारी, खेतां तै ही तो काम लिकड़ै है अपणा। तो फेर माँ नू बता, जब जमींदारा इतना बड्डा है, तो उनकी पढ़ाई पे क्यों रुपये लगाण लाग रिया? उननै भी खेतां में लगा दे। वे तो छोटे सै, उननै चिंता कोनी क्याहें की इब्बे। माँ। ठीक सै, पढ़ लेंगे। ये भी तो छोटी सी उम्र में खेतां में लाग गए थे, और किम्मे कोनी, नू है, पढ़ लिख लेंगे ना तो आगे बढ़िया नौकरी मिल जाएगी। एक बात बता माँ, इनका भी ब्याह होगा काल नै, ये तो प्राइवेट धंधे करेंगे, कोई सा सरकारी लाग जाएगा, कोई सा किम्मे, और हम नू के नू रह जावांगे। किस तरह नू के नू रह जाओगे? ये बाळक किमे करैं कोनी के थारा, हैं? जै आज पीसे लगाण लाग रहा है, इन्नै बेरा कोनी के किसकी वजह तै पढ़ाई कर रहे हैं ये? माँ, आगां का किम्मे कोनी बेरा होंदा। अर फेर दूसरां पर डिपेंड होके क्यों चालणा है, नू बता। तेरे तै या बात किसनै कही है पढ़ाई करण की? कुलदीप नै कही है के, नू बता? उननै तो ना कही माँ। तो फेर तू क्यां तै बोलण लाग रही है? उसनै तो दिखै है कि सारी जिम्मेदारी मेरे ऊपर है, मन्नै करणा जो किमे करणा है। वो पढ़ेगा तो सब किमे नू का नू धरया का धरया रह जाएगा। तो माँ, पढ़ाई के माणस 24 घंटे करै है, थोड़ा बहुत खेतां का भी काम कर लेंगे अर विक्की और हाथ बंटवा देंगे इनका। काम एक ही होगा, के तो पढ़ ल्यो अर के खेतां में काम कर ल्यो। ठीक सै माँ, मैं तो सिर्फ थारे तै कह ही सकूँ हूँ, करणा के है वो तो थमनै ही बेरा है। बाकी थम माँ हो अर माँ खातर तो हर औलाद बराबर होया करै। इतना भेदभाव ना करो। मैं भेदभाव ना करती बहू, मेरी मजबूरी है। जै यो खेतां का काम छोड़ देगा तो घर का काम किस तरह चलेगा? फेर माँ, इब तो वे बराबर के हो रहे हैं, सारां नै ला द्यो खेतां में, पर मजबूरी के नाम पे ना एक नै तो मजदूर बणा राख्या है और सारे राजां की ढाळ रहे हैं। राजा कौन बणावै है किसे नै, बता? अच्छा, अपणा पढ़ाई करण लाग रहे हैं, जब कुलदीप किमे नहीं कह रहा तो तू क्यां तै बोलै है? मेरी या बात समझ में नहीं आ रही। कुलदीप। हाँ माँ। अरे, जो बात थी मेरे तै कह देता, बहू तै कहण की के जरूरत थी? मन्नै के कह दी माँ? इतना भोळा ना बणै, कहण लाग रहा तू, मैं पढ़ूंगा इब, खेतां छोड़ दूंगा। मन्नै कद कह दी? वा बहू कहण लाग रही कि माँ, वे दोनों तो पढ़ण लाग रहे हैं, राजा की तरियां रहे हैं, अर ये हैं, ये खेतां में काम करै हैं मजदूर की तरियां, इन्हें भी पढ़ण दो। तो माँ, तेरे तै नहीं कह दी माँ, उस तै कहण की जरूरत थी? मन्नै बता, डर लागै तेरा किमे? मखा भाई, जै तेरे मन में है पढ़ण की, तो मन्नै बता दे। किसी बात करै माँ तू? मन्नै आज तक कही तेरे तै किमे? कही तो कोनी। कदे बाबू तै कही हो काम के बाबत? ना भाई, तेरे जी में है, बता दिए मेरे तै। किसी बात करै माँ तू? मन्नै बेरा कोनी, मन्नै दिखदा कोनी? कौन है घर संभाळण दिया? या ही बात मैं कहूँ थी, तेरे बाबू के जाण के बाद तू ही तो रह गया इस घर में बड्डा। तो तू नहीं संभालेगा तो कौन संभालेगा? तो या बात कहने की जरूरत थी माँ, के लुगाई तै कही है तन्नै, उसने मेरे तै कही है, मैं क्यों कहूँ उसतै, बता? तो उसनै के सपने आवैं हैं के तन्नै पढ़ाई करणी है इब? सुण ली होगी माँ उसने, उस दिन तू कही थी मेरे तै, अक भाई खेती बाड़ी संभाल ले, पढ़ाई पुढ़ाई नै रहण दे। वो वाए बात उन्नै सुण के अंदर अपना सारी कह दी फेर तेरे तै। भाई, जै तेरे जी में हो तो पढ़ ले, कदे काल नै तू भी नू कह दे कि माँ तू भेदभाव करै म्हारे में, मैं तो अपणा किते भांडे मांज के नै अपणा घर चला लूंगी। माँ, इसी बात क्यों करै तू? तो और के करूँ तो? आज उसने कह दी मुँह ठा के नै या बात कि थम तो भेदभाव करो हो इनमें, काल नै तू भी कह देगा। तन्नै दबड़ का द्यां बता, कह दी तो। चालांगे भाई। जाओ भाई, तम जाओ। ओ, चालां कौन भाई? काम है मन्नै। तम जाओ, लेट हो रहे हो, के टाइम हो रहा है? तो कॉलेज में होणे थे, तम आड़े के करो? काम के है, चालो कॉलेज में चालेंगे। अच्छा, खेतां नै कौन संभालेगा जै यो कॉलेज में जाओगा तो? थम पढ़ लोगे फिर, तीनों जणे घर नै बैठ जाओगे फिर तो। कसूता काम सै भाई माँ, एक साल सारा रह रहा, इब कॉलेज छुड़वा दे भाई का। अरे 10 बज रहे भगतो, इब तो कॉलेज में होणे थे तम। देख, बातां को मान लाग रहा, चाल कौन रहा? मैं कोन जाऊँ, मन्नै काम बताण लाग रहा। भाई, काम बाद में हो जाएगा, चाल ही चालां। जाओ तुम। 5 बजे आके कर लेंगे, के काम सै इसा? और के? कोई ना, फिर जाऊंगा मैं, जाओ तुम। और लेट ना करया करो, टाइम तै जाया करो। तेरे चक्कर में लेट हो रहे भाई। हाँ, मेरे चक्कर में। बखत तै उठ लिया करो थोड़े। कोई ना भाई। एक लेक्चर तो जा लिया, कोई ना किए। खेतां में काम घणा ही हो जा है, किस तरह करेगा दोनों काम गैल गैल? कोनी पढ़ता माँ मैं, खेतां का करांगे। माँ तै के कही तन्नै? के कह दी मन्नै माँ तै? तन्नै कोनी बेरा? फिर उसमें के गलत कह दी? अर जब माँ मेरे तै नाटगी थी, तो थारे तै कहण की के जरूरत पड़गी? के नाटगी थी? भई मैं कोनी पढ़ाऊँ, ठीक है। अरे तो तेरे तै किसने कही है कि तू ये बात माँ तै जाके कह? किसने कही? मेरे जी में आई तो मैंने कह दी, और मैंने गलत भी के कही है? क्यों? अपनी भलाई की बात करी होगी। अच्छा, मेरे तै ज्यादा जाणै भलाई तू? क्यों ना जाणूं? क्यों? मन्नै ना दिखता अपणा आगा? के? के? ना पढ़ावै, कमा कोनी खांदे, अक मर जा? फिर वे तो पढ़ लिख के बन जाएंगे बड्डे अफसर, और थम इन खुड्यां में रुलते रहोगे के? के दिक्कत हो जाएगी? क्यों, दिक्कत क्यों कोनी हो? अच्छा, एक बात है, चल मैं पढ़ लूंगा, फिर उनकी भी छुट्टेगी पढ़ाई साथ में, तीनुआं का खर्चा कड़े तै होगा? ये सब कहण की बात हो है सिर्फ, समझ गए? खेती के साथ साथ भी पढ़ाई करी जा सके है। वाह भाई वाह। अक कोनी हो? बहुत बढ़िया। पर वा जद हो जब तीनों भाई मिलके करो, पर वे तो हाथ लगाण के हैं नहीं, वे तो राजा के बेटे हैं। तो फिर? राजा की ढाल रहेंगे। नहीं, इब के चाहो, मतलब उनकी पढ़ाई छुटवा दोगे? पढ़ाई छुटाण की तो किसे ने कही ए कोनी। तो कहण लाग रही, और किस तरह होगी? वे कॉलेज में तो आवैं, फिर बाहर गट्टे भिड़ांदे हांडे जां, इतने वे खेत में काम में भी हाथ बटवा सके हैं, क्यों ना बटवांदे? कोनी आगले की नीत, के करूं फिर? या तो कोई बात नहीं हुई, कोनी नीत। ये मैं पढ़ूं। थारे कर्म में लिख्या गया सारा। तो बड्डे तो सोचना पड़ेगा। बाबू था जब तक कोई दिक्कत ना थी, मैं पढ़्या था। और बड्डे के बारे में कोई ना सोचो, हैं? पढ़ लिख के किमे बन जाएंगे तो लात मार देंगे। यही होया करे बड्डे के फर्ज। लात क्यों मार देंगे? मैं दिखा दूंगी। पढ़ लिख जाए तो घर नहीं आओगी, तनख्वाह कट जाएगी। मैं दिखा दूंगी, आगे होंगे वे दिन बे, रुक जाओ। इतनी एडवांस क्यों चालै तू? इतना तन्नै आगे का बेरा है, तो बोझा काढण लाग जा। बोलदी कोनी। लुगाई आगे तक की सोचे ना, जदे घर सुथरी ढाल बस्या करे, पर थमने तो मेरी सुणनी है नी, अर ना माननी। तन्ने के बेरा, उड़े जाके कै बात कही माँ नै? मेरे ते बता द्या बेटा, अपनी लुगाई सिखाण की जरूरत थी, के कहूँ? पर मन्ने तो ना कही माँ तै या बात कि थमने मेरे तै किमे कही है। तन्ने तो ना कही, माँ नू बोली उसने के सपने आ गए, बकवास करण लाग रही। क्यों? मैं अपने आदमी के बारे में सोच ना सकती के? तू सोच सके ना, फिर ये बात कहने की जरूरत ना थी, मेरे ते आके कह दिया। थारे तै तो इब कह दी। तन्ने अपना भीतरला खाली करना था ना, बपार करनी थी। थारे तै तो इब कह दी, कर लो जाओ, के एलएलबी करोगे इब? एलएलबी कोनी करूँ ना, एलएलबी होए कोनी। ये वो कॉलेज में गए हैं, कहे थे चाल, मखा तम जाओ भाई। ठीक, इस बात में दिमाग मत काट, देख तो। ठीक है? काट दी मन्ने तो दिमाग में। खेती करनी है और आपां खेती करांगे। ओ देवता, मन्ने तो काट दी, थारी माँ नाटी थी ना जद्दे काट दी थी। हाँ, बस तो। ना समझो। मैं नहीं जमींदार, तू भी गैल करेगी मेरा, ठीक सै, दोनों करांगे मिलके ना। बताण की जरूरत कोनी, वो तो बेरा है मन्ने, अक करना पड़ेगा। जहर खाओगे तो जहर भी खाना पड़ेगा बराबर। खेत में जाऊँ मैं, रोटी राटी बना लिए, 2 घंटा बस। खा के चले जाओ, बना राखी है। घर के काम तै तो इब सलटी थी, थोड़ी बार आराम करूँ कि नहीं? खा के चले जाओ, आड़ती भर लूंगा, फिर काम हो गया उड़ै, अलकसा होगा। तो मेरी बात सुनो, और किमे तो थारी माँ मानने कोनी, पर थारी माँ तै न्यू कह दो कि माँ, इब या मेरे बराबर जमींदारा करेगी, तो अपना घर का काम संभाल ले तू। बेहूदी बातां, कोई धंधा होंदा, ठीक सै? यो कौन सा मतलब होया तो? यो कौन सा मतलब? सारे घर का काम भी करूं और फिर थारे बराबर खेत भी कमाऊं। के दिक्कत सै? किमे बिगड़े होंदे का? ना, मेरा तो क्यों किमे बिगड़ेगा, मैं तो लौह की बन रही हूँ। ये बात एडवांस ना चल, फिर कहूँ हूँ, शरीर का किमे ना बिगड़े, काम करया था, ठीक सै, बढ़िया रहेगा। थोड़ी बखत तै उठ ले 1 घंटा। मेरा ही ना बिगड़े। एक बात तो है। के? जैस्मिन पूरी फ्लैट है तेरे पे। मेरे पे कोड फ्लैट, मन्ने बता। वो तो मन्ने बेरा है, रितु भी पूरी फ्लैट हो रही है। रितु ने छोड़, तू काजल ने देख ले। सारी न्यू है, और मेरे कानी करिश्मा ने देख ले। और मेरे कानी तो कोई देखती भी कोनी। मेरा है, कारण है वो भी। के? क्योंकि तू मेरा भाई है। फिर मैं तो नहीं रह जाऊंगा। क्यों रह जाएगा? और के? शांति रख, सब किमे होगा, भड़क ना लिया कर ज्यादा। ये मैं तो इस टेंशन में हूँ। इनमें का ब्याह किसके गैल करूँ? ब्याह क्यों करना है यार? चल ठीक है, अगली टाइम पास कर, तू भी टाइम पास कर। या बात है क्या? अरे ब्याह क्यों करना है? ब्याह तो भाई जो घर के करवाओगे ना, ओड़े कर ली इनकी। चलो, सही है। ये मेरी बात सुन। हाँ। घर लव हो गया। ये रितु रातु ने छोड़ के पढ़ाई के जिक्र कर ले ना, घर के न्यू कहेंगे, इन्हें खातर भेजा आगे। या बात भी सही कहा। हाँ, घर ना है ना, खाली पढ़ाई का जिक्र है ना। के घर के रपिये भी देंदे रहे और टाइम पे भेज भी देवे। तो बता फिर, के पढ़े आज तने? आज घर ने देखी मेरे लेक्चर, टेंशन ना ले तू। आड़े बता दे, फिर घर ने के बतावांगे। सही है। बाइक लगाया हूँ। अच्छा, बाहर लो दिखा, पानी गरम धरूंगी। क्या हाल है माते? ना रे, पानी गरम करूंगी पहला तो, फिर बनाऊंगी। दुखी हो रही? भाभी नहीं कह देती, देख खुद लाग रही है। के कह दूं उसने मैं? मुंह बनाई बैठी है, बता। किस बात पे? नू कह है, थम भेजते कोनी इन्ने कॉलेज में। अरे हाँ माँ, एक बात बता मन्ने, छोड़ इस बात ने तो। हाँ। भाई ने कॉलेज में भाई ऐसा के काम था जो कॉलेज कोनी गया? अरे, वो कॉलेज चला जाएगा तो खेतां ने कौन संभालेगा? थम या चीज ना देखते। तो खेत का तो रोज का काम है माँ, तो कॉलेज में जाना पड़ेगा। ले बोल, क्यों जाना पड़ेगा? क्यों? एक साल रह रहा है, पढ़ाई नहीं छूट जाएगी। एक बात बता, एक ती कॉलेज में जाया करता जब खेत कौन संभाला करता? वो तो संभाल गए, इब मैं किसे के भरोसे कोन छोड़ूं, ठीक? साल एक भर मजदूरी करवा लेंगे। अरे, एक साल की तो बात से यार। तो वाए तो कहूँ मैं, साल एक भर मजदूरी करवाएंगे। नोट कितने देंगे उनने? जो खेतां में तो लिकड़ेगा, वो घर का खर्च चलेगा उसते। वो बात तो म्हारे ऊपर भी माँ, म्हारे भी तो लग गए हैं। ना, तो आपां फ्री में जावां भाई, अपना कोई खर्चा कोनी लागता। तो फिर थम छोड़ दो पढ़ाई। माँ, पढ़ाई छोड़ के काम चलेगा? किसी बात करो हो? तो और के कहूँ भाई, थमने उसे की रट पकड़ राखी, बता। तो म्हारे दिमाग में तो नू थी, काम है इसलिए टाल करे हैं, मन्ने के माँ तन्ने कह रखी है। भाई, अपने समझ तो बाहर से इंसान। भाई, माँ ने सोचनी चाहिए, तीनों पढ़ लेंगे भाई, कोई दिन में, एक साल भर में इसकी पूरी हो जाएगी। और तीनों नौकरी लाग जावांगे, बल्ले बल्ले हो जाएगी फिर। मेरी बात सुनो, थमने तो ज्ञान सै कोनी खेती बाड़ी का, और कुलदीप सै बड्डा, उसने ज्ञान है सब क्यां का, वो खेतां ने संभाल लेगा, थम पढ़ ल्यो, ठीक? और जब थम पढ़ लिख के किमे बन जाओगे ना, तो उसने भी सहारा हो जाएगा थारा। मैं बस यह कहना चाहूँ, भाई ने अपनी मर्जी तो छोड़ी है या माँ दबाव पे, ये बता दे। दबाव की कौन सी बात, उसने भी दिखे है घर। अक्षय, उसने बुरा नहीं लगना चाहिए। बुरा कोन लगे, माँ सही कहने लग रही है या बात। तो हाँ। मैं तो कहूँ, भाई भी खुश है। और खुश है, बता। चल फिर। और सही, आपां नौकरी लागे तो भाई की भी बल्ले बल्ले हो जाएगी यार। छुटवा दे यहाँ पर बाद में। ठीक से, चल कपड़े कपड़े बदल ले। चलो, तेरी भाभी ने कह दिए इतना बना देगी रोटी। मेरे पीछे पड़ रहे हैं, बता। नू है काम चल जाएगा इनका तो। डालूं देखा आज। माँ। हाँ। आसंग है तो टिप्पण दिया हो खेत में। ए, मेरी आसंग कोनी, तू ए चली जा, थोड़ा बहुत काम भी करवा दिए गैल मिलके ने। तो माँ नू कर, गैल तो चाल ले पड़, क्यों चालती राह में डॉक्टर आवा है, उससे दिखा दूंगी। 24 घंटे तेरी आसंग खराब ही रही जा है। मेरे धोरे दवाई पड़ी सै, मेरे पैरां में सत कोनी, ठीक? मेरे तो ना चाल्या जा। सत तो घणा ए है माँ, पर नू कह दे, काम करण के नाम का कोनी, चुगली चाटे कर ल्यूं, दाएं बाएं हांडूं, इनका सत तो बतेरा है। जबान संभाल के बोल, समझ गई? लाकड़ी लेके आई हूँ जाके ने। हाँ, लाकड़ी ते याद आया, आती आना ना, ले आइए बरोटी, ठीक? जब मेरी आसंग होगी तो ले आऊंगी, मेरी भी तो आसंग खराब है, दिया हूँ टिप्पण। मन्ने कह सै, खुद की आसंग ठीक रहो कोन्या। मैं बूढ़ी लुगाई बता, मेरी तो रहेगी खराब। आ जाओ उरे ने, रोटी खा लो, रोटी ले आई। आया बस, या गेरा हूँ, एक रह रही है। टेम देख लो, क्या हो रहा है। अरे एक बात रह गई, आया बस, सारी कर दी इकट्ठी। किलकी मारण लाई जे, बैठ जाओ उरे थोड़ी कित देर। बैठोगे, उरे बैठने की जगह है? क्यों? उस जांडी नीचे चल लो। उड़े की न्यारा है। राड़ा हो जाए बैठने की जगह के, आड़े बता इसने। काट दें थोड़े। सही गाड़ सा तो। माँ तो कही थी, मखा माँ रोटी ले जा खेत में, मैं थोड़ा बहुत घर का काम निपटा लूंगी। माँ का गोड्डा में दर्द रहता ना, बेरा तो सही यार। हाँ, हाँ, थारे कौन बेगा तो राम जेड़ा ने 70 बीमारी ला रखी है। एक मैं ही मेरी माँ ने जामी थी अष्ट पुष्ट। घणे डायलॉग नहीं सीख लिए तने कि मेरे गल रह गए? हाँ? सीख लिए। फिर पानी रे? पानी की बोतल तो होगी खेत में। धर गई थी पानी की बोतल खेत में। ले आए कोनी सवेरे? अरे ले आ तो खत्म हो ली कदे की, चले जाएगी के? कोई ना, काकी यार कहते काकी अर का तो बस, काकी अर का तो, काकी अर की छाती भर दे जाके। काकी अर फिर नाट जाएंगे जब कड़ जाएगी। के पाणी खातर है के? हैं? काकी अर नाट जाएंगे। नाट दही है। अरे दही तो दिखा मन्ने फिर। पर आमठे बनाओगी, मन्ने 10 बार नाटे से देंगे। कोई बात ना, सारा दिन काम करो, थारी माँ ने तो दया कोनी आवे, मन्ने तो फिर भी दया आ जाए। खा ले तो। कोनी खांदी, मन्ने तो कोनी भूख। खा ले तो। खा ले, खा ले। मैं नू कहूँ थी। सही बना रखे हैं। सही बना रखे हैं का मतलब? बढ़िया है। क्या आज पहली बार खाए हैं कि? और दिन तो कोनी बढ़िया लगे, आज बहन खेत मारे जमा लगे। और दिन मेरे गैल्या खाया करो ना बैठ के, जो तो बढ़िया ना लगे। और आज एकले खा रहे हो। ये बात बोलेगा। खा लो इन्ने तावले तावले और फिर घर ने चालो। क्यों? कट्ठी कर दी सारी सरसम, इब के करोगे? ये दासरे पाट जाएंगे सारे जने आके एक दिन। जला लिया। क्यों? इनमें बस के कोनी। क्यों, इनमें के कंडे हैं? शुरू तो काम ना कर रखे हमने कदे भी। के बात है? बाबू मन्ने पकड़ के ले आरदा, मेरा करे उन्ने कोन करे। फिर थमने माँ के पेट में सीख लिया था के? शुरू तो काम कोन करेड़ा उनका। और चलत्तर करते हांडे वे, वे उनके सिखेड़े हैं के? बालक सा किमे को टेंशन ना ले। कहण का भी किमे फायदा कोनी। ब्याह हो जाएगा ना? जाऊं मैं तो नहीं। उनको भी अक्कल आ जाएगी। अक्कल उनका कोनी आवे, अक्कल थारा होगी, मैं उसे दिन की बाट देखूं हूँ। क्यों? मैं दिखा दूंगी। मेरे क्या होगी? इब तो बोलूंगी तो भुंडी लागूंगी कि मैं कोनी आऊं, सुख तै रोटी खा ल्यो, फिर नू कहोगा रोटी खाण बैठूं जदे तू चिक चिक शुरू करे। मतलब या कहने की जरूरत पड़ेगी, ये तो नेचुरल है बात अपना। काम में ही हो तो रोटी खाण बैठे जब किच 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 पिच पिच। क्यों अगला रोटी हजम हो जाएंगी, शरीर में लागेंगी, मोटा ताजा हो जाएगा, तो फिर सेधेगा, मारेगा। इसलिए उन्हें सुखा के रखो, ताकि उनको सब्र हो यार भीतर। फिर इब तो मैं चुप बैठी हूँ, खा लो आराम तै। चलो। बोले जा रहे पकड़ पकड़। अच्छा, ये बात है। खा लो, किमे कोनी कहूँ। पकड़ पकड़। जब तक मैं बोलूँ हूँ। इतने क्यों भर ले, कौन खाओ इतने? पड़ोसियां तै बांडे ही हो, पानी ले आओ उनका भर के। उल्टी ना बोले 24 घंटे। मैं सोचा यार के कहूँ। ठीक। तो मैं तो नू चाहूँ सुथरा खा ले ढंग तै, जो किमे देही में लागे, सारा दिन काम लाग्या रहे, पर ना, मेरी परवाह तो दिखती है कोनी। परवाह तो करे, लेकिन चटर चटर नहीं करे। अभी इतने पाड़ लेगी, मैं डास रे बैठ के के करेगी? कोनी मेरी हिम्मत, घर का काम करके आ रही हूँ मैं, डंगर कोनी। साले बैठ दियो। सही हो गया, तो मजा आ गया ना। क्यों हो गया? फोन आ गया यार। तो नू ब्रेक मारया करे, ठोक दे आगे दिन कदे। हेलो, हाँ, चलाऊँ मैं। ठीक। कित चालेंगे बे? मैं नू कहूँ था। हाँ, बता कित चालना है? किते कोन चालना, तो एक काम कर, बस में आ जाइए। ये फालतू बात ना करे, क्यूकर आ जाऊँ बस में? आ जाइए यार, मेरा फोन आ गया, जाना जरूरी है मन्ने। कित? अरे काम है एक छोटा सा। अच्छा, ये भाई तै बढ़ के छोरी होगी। फिर तो होगी कोई ना कोई नई। हद होगी भाई एक से। क्यों? के होगी नहीं होगी नहीं, रोज की रोज यो गाना लगाए रख दूं। मैं बताऊं तेरे एक बात विकी, देख, तन्ने बेरा है, तन्ने तेरे ऊपर कितनी सीरियस हो रही है, और वो तन्ने सच्चा प्यार करे है, कि बाकी छोरी टाइम पास करे है, तू उस पर फोकस दे, फालतू छोड़ दे। तान्या का ही फोन था, उससे तो मिलने जाऊँ मैं, ठीक है, टेंशन ना ले ज़्यादा। अगर है ना, उसने रखेगा ओनली ऑन, तो मैं उतरूँ, ना तो मैं भी किते नहीं जाता। जम्मा, आज फाइनल बात कर आऊँगा, टेंशन ना ले। देख लिया, आज उतरूँ हूँ, कल किसी और के लपा गया ना। अरे आज बात कर आऊँगा, तेरी भाभी बनवा दूंगा उसने, ठीक है? चल कोई ना, मैं तो कुछ नहीं, किसी से लिफ्ट ले लूँगा, ना तो बस में आ जाऊँगा। ओहो, कित रह गया? मन्ने लेट करवाओगा। ओहो, बहुत बढ़िया। कह कह, अर मन्ने कॉलेज में तो लिकड़वा कर आप गायब है। और बोल ले। कोन बोलती और किमे भी। हाँ, तेरी आदत कोन छूटेगी या? कोन छूटे, तन्ने बेरा है, अक्षय था गैल मेरे, मैं बीच में छोड़ के आया हूँ, बस में गया हूँ। अक्षय था, फिर लिया था गैला। हद होगी यार, नुका लिया था गैला, फिर तू इस पर आगे बैठ के चलती। बैठ लेती। एक तो सही बैठ लेती। और के? इतनी बार होया करे के? तू इन बातां ने छोड़, तू बाइक पे बैठ, अरे मेरे और यार दोस्त भी देख लेंगे। चाल। वैसे है तो बड़ा कंजूस, देख कित लेके आया है, ना किते होटल में, ना किते रेस्टोरेंट में, कदे खर्चा ना हो जावे तेरा। अरे बावली, तू घर की इज्जत बनानी है मन्ने। रेस्टोरेंट में, होटल में, कैफे में कोई देख लेगा, फिर तेरे तै बहुत जरूरी बात करनी है, इस मारी उरे लेके आया हूँ मैं। अच्छा, फिर बोल। सुन, बेरा तन्ने भी सारी बातां का, और समझदार आदमी नै इशारे काफी होया करें। घर की इज्जत बनाना चाहूँ मैं तन्ने, इब्बे भी तेरे समझ में कोनी आई के? ना मैं तन्ने रेस्टोरेंट पर ले गया, ना मैं तन्ने होटल में ले गया, क्यों कोनी ले गया? कोनी समझे के इब्बे भी? अरे तन्ने मैं बहू बनाना चाहूँ मेरी। सच्ची? या भी किम पूछण की बात सै, न्यू कह साची? सच है तो है यार, लेकिन मैं तेरे मन की जानना चाहूँ कि तेरे मन में के चाल रहा है। देख विक्की, मेरी तो कदे हिम्मत कोनी हुई तेरे आगे बोलण की, पर तन्ने मेरे दिल की बात बोल दी। इबे ना मेरा यो सपना है, अक मैं तेरे गेल्या शादी करूँ और तेरे गेल्या घरां चालूँ। अरे बावली, क्यों भड़क ले रही है? तेरा सपना जल्दी पूरा करूँगा मैं। आजा, बैठ फटाफट। माँ। हाँ भाई। काहे को झाड़ू में लगे हो तुम? हम आपको एक खुशखबरी सुनाता हूँ। खुशखबरी? के खुशखबरी है, बता? माँ, मैं न्यू कहूँ था। मन्ने छोरी देख ली माँ, तेरी बहू बनाने खातर। तू के बोलण लाग रहा है? तू छोरी देखेगा? कॉलेज में पढ़न जा है, आशिकी करण नहीं। माँ, इसमें आशिकी का के मतलब हो था? तो और के, मैं न्यू सोचूं मेरे बालक पढ़ लिख कर कामयाब होंगे, तू ये काम करे सै। तो माँ, पढ़ाई लिखाई भी करण लाग रहा हूँ मैं, कामयाब भी होऊंगा, नौकरी भी लागूंगा। छोरी मैं देख लूंगी, मैं बैठी बे। माँ, तन्ने मेरे पे विश्वास कोनी के? या मेरी पसंद पे तन्ने न्यू लागे गलत पसंद करूंगा मैं? और उरे ना होगी माँ, देख ली तन्ने जितनी देखनी हो उतनी। ठीक सै तो। आ जा। देख लेंगे, चल। इस बहाने मन्ने एक हलवा बना खवा दे, एक प्लेट बढ़िया सा। हाँ, काम तो अच्छे करे ना। काम के होता माँ, पसंद है तो है, बात खत्म। हंस ले, शर्म तो कोनी आंदी होगी। न्यू कह शर्म कोनी आती। सुन ली मन्ने। अरे, माटी पिटवा रहा। माटी के अरे माँ, हंसण लाग रही है, मैं देखूंगी छोरी बैठी। अरे। तो हम नाट कौन सा रैपटा कोनी मार सके इसका? के रैपटा मारूं? जब आगले ने पसंद कर ली तो ठीक है, मन बना लिया। यो पढ़ने जा, उड़े छोरी पसंद करने जा है। तो ब्याह तो करना ही है, तू भी अच्छी बात करे है, इसकी पसंद तो हो जाएगा। नहीं, फिर इब्बे पहले के तावल होगी, फिर आएगी। भाई। रहने दे। अपना तो ऊपर हो गया, कित गया थोड़ी है, जो रैपटा मारा है। अरे कहण लाग रहा है और कैसे रहेगी यार? बूझण लाग रहा है। के बूझा है? के कहता सुनी है? हाँ, मन्ने बेरा इन बातां का। के? जो बता रहा, मन्ने बेरा है सारी बात। तो इसने तो देख भी रखी भाई छोरी। और छोरी में ना 0% की कमी कोनी। मन्ने बेरा है। घर परिवार की साख सै। अरे माँ, घर परिवार बहुत बढ़िया है, उसका माँ बाप कोनी बस। बहुत अच्छे खानदान तै है। अच्छा। मजबूरी है उसकी, ताऊ चाचा के रह है। फिर बता, सब किमे ठीक सै, फिर तू क्यों नाटे है? के ठीक सै? भला सब किमे ठीक सै। इब्बे पहला करते के पर थे? पढ़न खातर भेजो ना, क्या खातर भेजो माँ? ये के बात हुई भाई, थारा तो ब्याह हो गया, मैं ब्याह भी ना करूँ के मेरी पसंद है? अरे तो घणी टाइम पड़ा भाई। तो टाइम पड़ा तो जिंदगी मेरी है, डिसीजन मन्ने लेना पड़ेगा, पसंद मेरी होगी, आगे मेरी लाइफ। जरूरी, ब्याह जरूरी, न्यू बता मन्ने पहले। दोनों चीज जरूरी है भाई। भाई दिक्कत के है? बहुत बढ़िया। दोनों इकट्ठे पढ़े हैं। अगली नौकरी लगेगी, यो भी नौकरी लगेगा। नहीं, फिर मैं न्यू आड़ू पढ़ने ला रहे हम के, अक भाई पढ़ लिख के नौकरी लग जाएंगे। ये पढ़ते करे बाद में पढ़ोगे कि ब्याह पे ध्यान दोगे, क्या पे ध्यान दोगे? अरे तो ब्याह पाछे भी पढ़ाई हो जाएगी, तू भी अच्छी बात करे है। माँ, तन्ने सारी बातां बेरा है, किसा पढ़ा है ब्याह पाछे, किसा पढ़ा है। तो तम कोनी पढ़े के भाई ब्याह पाछे? के पढ़ लिया मैं ब्याह पाछे? के पढ़ लिया? पढ़न तो ला। थोड़ा बहुत टाइम बचदा, वा माथा ले लेंदी मेरा, इब कती छूट गई, पढ़ाई का नाम निशान ना रहा। तो भाई खेत बार का तो आप देखो हो। और तू बैठ। अरे मैं तो क्या कर देखूं फिर मैं? तो बन के थोड़ी बैठ जाएगा, ब्याह तो होगा। मैं देखो, मैं क्या कर देखूं खेती का? न्यू ही देखता हूँ, पढ़ लो। अरे न्यू देखो तुम जाके उड़े इस हाँ, मैं सुनो मेरे मुंह तक कि मैडम आ खड़ी है ना, बता दो भाई। भाई, किमे बोलनी है ना, बोल ले जाओ, ठीक सै। अर किमे कहो, कहे जाओ, अर किमे करना हो ना कर लो। मैं ब्याह उसे छोरी तै करूंगा माँ, बस सीधी बात सै। ठीक सै। कोई ना भाई, विक्की मान जाए, भाई भी मान जाएगा। एक बार मिलके तो देखो। यार, मानना ना, मैं नाटू के? तो एक बार पहला पढ़ लिख के नौकरी लाग जा, ब्याह करा दे, हम नाटां। भाई, ठीक है। करा देंगे। एक बार देखो छोरी, अगर आप पसंद नहीं आई ना, टाल कर देंगे। अरे फिर और किते ब्याह हो जा उसका, फिर के ब्याह करा दोगे? सुन ले बे। कोई बात कोनी। क्या तो छो मार रहा है? नहीं, पागल सो के मामा? कौन कह तू पागल सै? अरे तुम स्याणे हो गए सारे। भाई, हम स्याणे कोनी, तेरे ऊपर छोड़ दिया, पर मिल तो सही। अरे मन्ने न्यू कह दी, जब नौकरी लाग जा, ब्याह मैं करा दूंगा, उससे तो करा दूंगा। तो वे मेरी बाट में बैठे रहेंगे उसके घर के? कि हाँ भाई, विक्की जी आएंगे, विक्की जी के साथ शादी कराएंगे। जब उसके माँ बाप होंदे ना, तो कोई दिक्कत ना होंदी। घर के, उसके चाचे ताऊ सैं। हाँ, तो फिर भाई। के तावळ है, जब तेरा पक्का रिश्ता कर देंगे बे, रोक देंगे? इतने इतने दिन कोई ना डट्या करे, ठीक है, रोक देंगे। तो लिया माँ, ले माला, जा। हाँ। माला लिया, घलवा दे। भाई, घलवा दे आज। शांति कर पहले, एक बात सोच। जब उसके माँ बाप होंदे ना, तो समझ जांदे, ताऊ चाचे हैं, तो जल्दी करना पड़ेगा अपने। वा तो समझेगी, अगर प्यार करे तो ब्याह तो रुक सके। भाई, कोनी करे उसके घर के ब्याह, कोनी करे, मेरे तै पूछ लो। और दम पर रहने लगे। ना करत क्यों, ठंडा तुम गला पड़ रहा है भाई उसका। क्यों, वा मेरे तै प्यार करे, मैं उस तै करूँ, जब करांगे ब्याह। तो जबरदस्ती करोगे? हाँ, जबरदस्ती करांगे भाई। अब तो शुक्र मान, भाई, कोई बात तो बता दी। काल ने यो गलत कदम ठा ले फिर। अच्छा, न्यूए ठा ले फिर अड़गड़ बढ़ जाएगा। गलत कदम ठा ले, ठा ले, आज ना शायद में ला रही माँ तू भी। भाई, क्यों? देख, कौन तोड़ा है, गलत कदम ठा ले। हाँ, ठीक सै, तोड़ लियो, मैं ब्याह करके आऊंगा रे। राजी खुशी करण दे इसने, क्यां तै घर में कलेश करवावे है, काल लग में और कर लिया तो और। भाई, सारी बात छोड़, तेरा गुस्सा जायज है, पर मैं तन्ने इतनी बताऊं, वा छोरी बहुत अच्छी है, घर बसाऊ है। तेरा कहना मतलब यो हो गया, मैं खराब हूँ? ना भाई, तू तो मिला कोनी है, मेरा मतलब यो सही है, लागो रहो। देख भाई, भाई, के भाजण वाली बात थोड़ी है। तो? हम भी न्यू चाहवां, तू भी राजी रहे इस चीज में। वो तो गुस्से में कह गया, लेकिन तू तो समझ भाई। अरे के समझूं यार? तो उसकी खुशी में खुश रहूंगा, तो वह बहुत बढ़िया। अरे। मैं नाराज हो गया उस खुशी में, तन्ने क्या लगा है? लेकिन मन्ने न्यू बेरा ना, जो कैरियर ना बर्बाद हो जाएगा, उसके बाद में सोचेगा ना, सोचना तो किमे हासिल कोनी हो मेरे भाई, छोटे हैं। टाइम निकल जाएगा यो। फिर इतना तो थोड़ा बहुत हमने बेरा भाई। ठीक सै, फिर तुमने बेरा तक बातें खत्म होगी। ठीक सै माँ। पर राय तो तेरी भी चाहिए। मेरी भाई, थारी राय में राय है। तो तुम राजी हो ना, कोई बात कोनी, मेरे के फर्क ना पड़ता, तो तुम राजी कर लो फिर। मुंह क्यां तै बणा तू फिर? मुंह कोनी माँ, दिन रात उड़े धक्के खाऊं ना, मैं न्यू ही खाऊं, ये पढ़ लिख के ऐसी नौकरी लाग जा, फिर से किमे करे जाओ। अरे तो लाग जाएंगे। भाई। बाद में के पढ़ाई कोनी होगी। सुन मेरी बात माँ, आगा पाछा बात ऊपर लेणी थमने, तो मेरे तै फिर बूझो क्यों, बात खत्म हो ली जब। जब तू बड्डा है घर में, इनका बड्डा भाई है, बाप बराबर है तू। कड़ै गया बड्डा, सुणदे नहीं, टाट टाट के आण ला रे सिर पर। अरे तेरे तो अलग चालेंगे। अलग ना, फैसला कौन सा लिया भाई साहब बड्डा? तो प्यार करे है, समझ बात ने। ये प्यार प्यार सै ना भाई, नालियां में उड़दा हांडै है यो, अट्रैक्शन है, प्यार बहुत दूर की चीज है। अट्रैक्शन होंदा ने, ना तो छोरी लोर की दिखांदी ना। मेरे भाई, प्यार बहुत दूर की चीज है, प्यार ते पहुंचण में टाइम लाग जा, जिंदगी निकल जा, प्यार न्यू ना होंदे। ठीक है भाई तू। कोई बात कोनी, छोड़ मन्ने, के करना भाई। भाई, खुशी में खुशी कोनी। ठीक सै भाई। देख ले माँ, बेचारे ने कितने प्यार तै करना बताई सारी बात, और फिर ये देख लो भाई इस बात। कोई ना भाई, कर लेगा विक्की, ब्याह कर लेगा उससे। और बढ़िया और है, जो घर के तो बात ना करते ना, सीधा फैसला ले लें, वे ठीक है। ना, ना, घर में तो बताना चाहिए, या कौन सी बात सै? तू इसा काम करेगा, तू पिटेगा मेरे तै। अपनी अपनी गाय जाओगा, दुका ब्याह हो गया, बात खत्म। रिश्ते सी कराओ अपनी। छो मान का किम्मे फायदा कोनी, समझ गया? के फायदा कोनी माँ? जब तन्ने मेरे तै बताई ना बात, मन्ने भी छो आया था। और वो तेरा बड्डा भाई सै, किस तरह बोलने लग रहा था तू? फिर बड्डा भाई है तो उन्ने सोची कोनी मेरे बारे में एक बार भी। थारे तै घणा ही प्यार करे है, प्यार तै बात करया करे, नू कोनी खाण ने भागे उसने। तो मन्ने गाली कोनी बकी थी ठीक सै। उसने सारा ज्ञान सै, थारे खातर लागे रे खेतां में वो सारा दिन। सही बात है, हम तो गोबर खावां, हम तो रोटी खाते ही कोनी। तेरे की तरह ना होया करे तो। ठीक सै माँ, पहले ही दिमाग खराब हो रहा है, इब तो और ज्यादा कर दे। मैं दिमाग खराब करूँ हूँ, तन्ने कर दिया सबका। थारे भला की सोची जा है वो। सोच लिया। देखे कोनी किमे। कति बावला हो रहा है, क्या बोलने का ढंग देखे था आज? के गलत बोल दी भाई मैंने? तन्ने सारा बेरा है, भाई ने वो डाल भी मना सकता था तू। किस तरह मनाऊं? गोदिया में ठा लूं उसने? छो मारना चाहिए और तो भाजना चाहिए। ना चाहिए। तो अगला ने कोनी दिखा यार, उसने भी नू दिखना चाहिए कि मेरी खुशी क्या में है। एक बार तो छो उठाया करे सारे के, जो कोई नई बात का बेरा पाट्या करे। तेरे कोनी उठा? अरे तो मैं तो तेरे गेले रहूं हूँ, बेरा मन्ने किसी किसी नहीं। भाई ने के बेरा, आजकल छोरी है ना, सबने फद्दू बना दे हैं। सही है भाई, तै भी उससे का भाई है छोटा, तेरी के गलती? अपना तो बड्डा है, सब क्यों देख रहा है क्या उसने भी? हाँ, तो वही तो मैं माँ तै कहूँ, हम तो गोबर खावां, हमने किमे को। अच्छा, टेम पर तेरी, उसे टेम तेरी मदद कोनी करी? कर ली मदद, तो उसका फर्ज है, पैसे देना, कपड़े देना, खवाना टाइम पे। मतलब भी दोबारा भी कहूँ। बाइक देना, यो फर्ज है उसका। कोई नहीं, प्यार तै बोल लिए। तो तेरा के फर्ज सै, तन्ने कोनी बेरा, हैं? तो माँ, मैं पढ़ता कोनी के? बता भाई, कॉलेज में पढ़ता कोनी मैं? ठीक सै, सारी बात सही है कि प्यार तै जाके बात कर ली। पढ़े है तो कोई शान ना करे, तेरी ये जिंदगी बनेगी, उसकी ना बने। राजी हो रहा है। तो माँ, मन्ने कह दी, मानेगा तो भी ठीक, नहीं मानेगा तो भी ठीक। यह बात, ये अकड़ है ना, यह चीज गलत है। उसको भी दिमाग में न्यू होगा कि मैं नहीं मानता, दिखा दूंगा झुकता उसने भी। जब अगला इतना सोचा है थारे बारे में, तो थमने भी सोचना चाहिए। अक अपनी मर्जी करोगे थम? इसने तो बस छो तै मतलब, छो ठाणा 1 मिनट में। तो के कहना चाहो तुम दोनों, नू बता दे। नू कहना चाहो है, भाई तै एक बार कह दिए। कि भाई मैं तो ब्याह उसे गेल करूँगा। तो क्या है, और किस तरह कहूँ? एक बार और कह तरीका दूंगा। ये छो में आणे तै काम ना चलेगा भाई। नू कर कह दूंगा भाई साहब। हाँ, कह दे नू करके। हाँ। नाट जाएगा, तन्ने लगे नाट जाएगा, कदे नहीं नाट सकता। ठीक सै, इब्बे कहूँ, देख लिए। आज तक सारी चीज दी उसने। तो देख लिए इब्बे। कोई ना, तू देख ली, नहीं मान जाता। नू ना बेरा, इज्जत की बात सै ये, नुए थोड़ी हो जाया करे ये काम। कोई ना माँ, दोनों अपनी जगह ठीक सै भाई, मेरी होगी। ये समझा दूँ। साइड में क्यों हो भाई? थारे धोरे आया हूँ मैं। के बात होगी? भाई, बात किम्मे कोनी हुई। मैं नू कहूँ था भाई, गुस्सा गुस्सा में भाई मन्ने बेरा कोनी के के बोल दिया, उसके खातर भाई माफ कर दो, मन्ने गलती हो गई। भाई बड्डा होया सै, छोटा थोड़ी रह, किम्मे बोल सके तू। माफी के होती इसमें, बराबर का हो रहा है। और भाई बराबर का हो जाए तो फिर भाई कहने सुनने से रह जाए। आई तो कलयुग है मेरे भाई, तो बातें दूसरी, नहीं तो बाप ने कौन समझ देगी मैं, फिर मैं तो बड्डा भाई हूँ तेरा। भाई, मैं उस छोरी तै बहुत प्यार करूँ भाई। अरे तो मान गया ही काका, क्यों ये रोवै है, आंसू छलकावै है। वो मान लूँगा भाई, इतना बड़ा मन ना करे, तेरा भाई का मन इसा हल्का कोनी। बस मैं तो नू चाहूँ था भाई, नौकरी लाग के ब्याह कर लिया, और मन्ने बता के दिक्कत थोड़ी तेरे ब्याह तै कोई। भाई बस लिकड़ गई मेरे मुंह तै, मैं बोलना कोनी चाहूँ था। अरे तो कोई बात ना भाई, सांपां दुश्मन थोड़ी है, लिकड़ गई, के बात होगी? मेरे मन में थोड़ी किम्मे, जहर है मेरे मन में, कही मन्ने किम्मे। फिर भी तेरा आगे थप्पड़ मारे, क्यों बोल्या तू नू? आज तक तमने कदे क्यां की कमी कोनी होण दी, मैं इस तरह बोल गया तेरे आगे। अरे तो के बात होगी, भाई सै, दुश्मन थोड़ी है, लिकड़ भी जा, सोच में कोई बात। मेरे तो मन में कोई फर्क कोनी। अरे वो ना बावली बूच, तेरा भाई रहा, जब ब्याह करना है ना, हाँ। उससे गेल करना है ना, हाँ। फिर तो राजी है। हाँ। उलाहना नहीं देगा पाछे, दे ही तोड़ूंगा जो पाछे किम्मे उलाहना दिया तो, सोच लिए। हाँ। पक्की बात? हाँ। डन? ठीक, ठीक है तो, वो ला कमीने। ठीक सै, करवा दे फिर। हलवा हलवा।